भैया, हम बिरहा गायक पंकज यादव आप लोगों के बीच में नवरात्र के पावन महीना में एगो गीत जाता है। एगो मेहरारू अपनी मर्दे से कुछ निवेदन करते हैं। का कहते हैं सोनू शर्मा जी। आई नवरात्र लागल भक्तन का मेला, भिड़िया या पार बाटे लागल परेला। आई नवरात्र लागल भक्तन का मेला, भिड़िया या पार बाटे लागल बरेला। ए राजाऊ जन भूलवावा हो, माई के सूरत देखावा हो। मैया दुर्गा के कृपा से हबर ललनवा खेलेला। ए रजऊ जानत हव, आज वही माई के कृपा बाकी अगली साल भखौती भखलन अमर लइका हो गई, अंगना में खेलता। मेहरारू कहत बा कैसे। अइली साल भर पर मैया दूनो नयनवा जोहेला। मैया दुर्गा के कृपा से हमरो ललनवा खेलेला। अइली साल भर पर मैया दूनो नयनवा जोहेला। जलौहे दर पे जे उनके बुझेला। आदि स्वरूप हई गजबे का खेला। जलौहे दर पे जे उनके बुझेला। आदि स्वरूप हई गजबे का खेला। ए राजाऊ मत उलझावा हो, माई को सूरत देखावा हो। हम तो मानव नाही जाइब बानी ठनल ठना नवाना। विनती करिए साजनवा बकी मानव कहनवाना।
हम तो मानव नागी जाई पानी ठनल ठननवाना बिनती करिए साजनवा अब की मानव कहनवाना रामशिष पंकज साथे उनकर चेला डॉक्टर अखिलेश जासु तो सब झुमेला रामशिष पंकज साथे उनकर चेला डॉक्टर अखिलेश जासु तो सब झुमेला